জয় জয় সিয়ারাম, জয় হনুমান। প্রিয় ভক্তগণ, হনুমান ভক্ত চ্যানেলে আপনাদের সকলকে সুস্বাগতম। যদি আজকের এই ভিডিওটি আপনার কাছে এসে পৌঁছয় তাহলে অবশ্যই সময় নষ্ট না করে ঝটপট শুনে নিন আজকের এই হনুমান মন্ত্রটি। আপনার জীবন থেকে সমস্ত রকম দুঃখ, কষ্ট, বাধা, বিপত্তি দূর করবে এই শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি। যদি আপনার সংসারে অভাব অনটন লেগেই থাকে অথবা কোনো কারণ ছাড়াই আপনার জীবনে ঝামেলা লেগেই থাকে, আপনি বারংবার চেষ্টা তো করছেন কিন্তু কোনো কিছুতেই কাজ দিচ্ছে না আপনার জীবনে, এমনকি আপনার শত্রুরাও আপনার পিছু ছাড়ছে না, তারা বারবার আপনার ক্ষতি চেয়ে যাচ্ছে, তাহলে ভক্তগণ আজকের এই ভিডিওটি শুধুমাত্র আপনার জন্য। এই শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি শুধুমাত্র কানে শ্রবণ করে নিলেই আপনার জীবনের সমস্ত রকম সমস্যা দূর হবে এক নিমিষের মধ্যে। তাহলে আসুন ভক্তগণ, এই শক্তিশালী হনুমান মন্ত্রটি আমরা ভক্তি ভরে 108 বার শ্রবণ করে নেই। যদি আপনার হাতে সময় কম থাকে আপনি আপনার মোবাইল ফোনে মন্ত্রটি চালিয়ে রেখে দিন এবং তা ভক্তি ভরে শ্রবণ করে নিন এবং শ্রবণ শেষে কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান অবশ্যই লিখবেন। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ। ওং রামদূতায় নমো নমঃ। ওং বায়ুপুত্রায় নমো নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমো নমঃ।
रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः।
वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ
वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ
वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ
वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमो नमः। ॐ रामदूताय नमो नमः। ॐ वायुपुत्राय नमो नमः।